Cell Academy, Goa's best institute for IIT, JEE, and medical exam preparations for class 8 to 12th. State topper for NEET, JEE, BITSAT 2024 are produced by Cell Academy. Admissions are now open for class 8 to 12th at our study centers in Margao, Vasco, and Purur. Book your seat today. Limited seats available. काँग्रेस ज्यो ह्यो गोष्टी क्रिटिसाइज करपा खातीर उलयता त्यो बेजलेस गोष्टी आसा आणि राजकारण करपाचे काँग्रेस पक्षान नॅशनल इंटरेस्टाच्या संदर्भात तरी सोडून दिवचे कित्याक पीपल कॅन सी थ्रू पीपल हॅव पुट काँग्रेस आउट येट काँग्रेस इज नॉट अंडरस्टँडिंग इट आय एम शोईंग यू फॅक्ट्स अँड फिगर्स दीज फॅक्ट्स अँड फिगर्स आर इन पब्लिक डोमेन सो अशें आसतना आमचे एकूच भारतीय जनता पार्टीचे म्हणणें आसा की काँग्रेस पक्षान आणि हेर ऑपोजिशन पार्टीनी नॅशनल इंटरेस्टाच्या हातून जो प्रायम मिनिस्टर मोदीजीन उलो मारला ताजे अर्थहीन क्रिटिसिजम करचो न्ही आणि ताजेर राजकारण करचें न्ही सो नॅशनल इंटरेस्टाचो संदर्भ आसा नॅशनल इंटरेस्टाचो विशय आसा आणि हाजे सिरियसनेस आमकां खूब इम्पॉर्टंट आसा प्रायम मिनिस्टर मोदीजींचो उलो पाळपाक